आनी अशेंच आमकां लोकांनी हेल्प करपाचो पंचायतीक आनी पंचायतीचें नांव वयर काडपाचें आनी पंचायतीक सवलती मेळपाच्यो. आमचे लागीं एक हर्स वेन आसलें, पूण तें कितें जातालें, आमचे गाडी चलयता आसतना चोडा एक तें बंद पडलें एक दीस. आनी हांवें म्हणलें त्यो आतां परतून कित्याक घेवया, ही बरी गाडी घेवया म्हणलें. आनी हें आतां आमी हर्स वेन रेडी करून हाडलां आमी, आनी हे लोकांक मेळटलें day night, there is no problem. Driver आसतलो पंचायतीचो, आनी 4-5 3 ड्रायवर आसा आमचे. सो कोणानूय येवंक जाता आनी तेणी विचारूंक जाता. It will be free of cost. पयशे कोणाक आमी चार्ज करचे ना. The same like which we have hearse, I mean ambulance, एम्बुलन्सूय आहा आमच्या लागीं, which is free of cost. So त्या पासत आमी चड आनी चड देव बरें करूं म्हणटा परतून आनी एकदां बालाजीक. आनी अशेंच आमचो हॉस्पिटॅलिटी, हॉस्पिटॅलिटी, बालाजी हॉस्पिटॅलिटी, तेजो एक हॉटेल हॉटेल आसा in guest house at Titozli. So ताका जेन्ना आमी सांगलें आमकां अशी अशी गरज आसा म्हणून, तेणेन आमकां इमिजिएटली दिलें. सो त्या पासून ताका आनी एकदां परतून तेजे आभार मानता. आनी तुमकां सगल्यांक पयलें प्रेसाक तुमी हांगा येयले, मातशे थोडे दुसरे रावले, I think 45 minutes late जाली आमकां. सो ते वर्सा तुमकां सगल्यांक आनी तेजे कलिग्स येयले पळय, तो दिसता sarpanch from where are you? Pune. Pune, Pune, he is come from Pune. They are all based in Pune. Then he's another colleague, then you are also there, madam. Yeah, so I don't know. You can introduce yourself. All right. Yeah, so आनी काय म्हणून आसतना इतल्यान हांव म्हणटा की ही आनी एक मायल स्टोन कालांगूट पंचायती. सो त्या पासत लोकांक सांगता, आमच्या कालांगूटच्या लोकांक or कोणाकूय जर तर तांकां हर्स वेन जाय जाल्यार कालांगूट पंचायतीन येवन आमचे हे हर्स वेन सवलती यूज करच्यो. तशेंच आमच्या लागीं हें आहा मॉर्ग. सो मॉर्गूय जाय जाल्यार आमच्या पंचायतीन येवन थंय व्हरूंक जाता, कित्याक हे मॉर्ग हांवें पयलो 5 वर्सां आदीं हांवें घेतलेलो पर्सनल यूज, आमी पर्सनल हें घेवपाक आमच्या लोकांक. सो तेंय आहा. सो लोकांक खबरूय ना आम पंचायती लागीं एक मॉर्ग आसा म्हणून, आनी आतां हर्स वेन जालें. So we are completing our final rites of a person who has to go to aboard heavenly destination म्हणटा तशें. That's it. Thank you so much. Sir, sir, ही हर्स वेन आसा पळय, ओन्ली कलंगूट टू कलंगूट काय आतां फाल्यां कोण जीएमसीन वयचो पडलो ताका बी? वय वय, सगल्याक सगल्याक, हे सगल्याक. पळय आतां पळय तूं कांदोली पासून कोणाक जाय न्हू, ऑर पार्रा जाय ऑर म्हापशा कोणाक जाय, ते आमी दितले. आमकां फ्री ऑफ कॉस्ट सगळे, because these are the final rites where people has to take, right? आनी आमी लिमिटेशन आनी घालूंक ना. सगळे गोंयांक जाय जाल्यार गोंयांक जाय, कित्याक पयलें सुद्दां हांव आनी एकदां म्हणटा, वॉर्ड मेंबरांक चड देव बरें करूं, because with their cooperation हें जावचें नाशिल्लें. सर, फ्री ऑफ कॉस्ट म्हटल्यार पेट्रोल डिझल कितें ते आमी करतले, पंचायत करता. सो ते सगळे पंचायत. इवन तूं आतां आमचे एम्बुलन्स आहा न्हू, ते आमी पेट्रोल डिझल ते I mean petrol आमी फारीक करता, ड्रायव्हराक आमी फारीक करता. फकत ती गाडी तेणेन स्पॉन्सर करून दिल्या आमकां. ही आतां गाडी तेणेन स्पॉन्सर करून दिल्या आमकां, पूण पेट्रोल, ड्रायव्हर ते सगळे पंचायत करतले, रायट? हांव आमच्या वॉर्ड मेंबरांकूय thank you म्हणटा, सगळे सगळे वॉर्ड मेंबरांक, रायट? आनी हें आसा. आनी अजीक करून Fabio, Fabio was the main negotiator for us to do all these things. Thank you. You are talking? One of you all talk, no? Huh? Madam will talk. Sir, come, come, this side. Yeah. I think I would just like to say thank you to Calangute Panchayat and all the ward members for all the great support they have been to us all the time, and we are happy that we could be a contributor to the public and the society through our Calangute Panchayat, and we would like to thank you all of them. Thank you so much. Khushbu Agarwal. I would like to thank Vinayak Balaji Hospitality for supporting us, Calangute Panchayat, with the hearse van, new hearse van, and thanks for his support. Thank you. Yes. I think you have to start. Start करने गए रजाले. तुम्ही चालू करून जा पुढं. गतिरोधक आहे. बेसर मारतच नाही. वचपाकूय आहा.